जी हाँ, आज आ गइल बाटे बहुत बड़ी खबर। पवन मरिहे हल्का, खेसारी फेंकिए ललका। और इ त आज आपके बता देहल जात बानी कि गोलू सिंह नीतीश जी एके गइले बाड़ा, जौन कि इ बहुत ही खतरनाक पवन खेसारी के बारे में जेकर अब बतावे खातिर का बा, जो कि भोजपुरी इंडस्ट्री इतनी खराब हो गइल बा कि अब का बतावल जात बा। जवन कि पवन मरिहे हल्का, खेसारी फेंकिए ललका, जवन कि एकर गीतकार बाटे पवन पांडे सिंह जी। और बहुत ही ए जो कि पवन सिंह के एक फैन हैं, वो गाना गाए हैं पवन मरिहे हल्का तो खेसारी फेंकिए ललका। तो जी हाँ दोस्तों, गाना ट्रेंडिंग में चल रहा है आजकल पवन सिंह का और खेसारी लाल यादव का, जो कि लफड़ा में एक गाना था, जो कि पवन ट्रेंडिंग में बाटे, पवन पेंडिंग में बाटे और पवन सिंह खेसारी लाल यादव पेंडिंग में। तो जो कि ये गाना बहुत ही बवाल हो चुका था, पोस्टर रिलीज हो चुका था, जो कि सोशल मीडिया के माध्यम से, भोजपुरी इंडस्ट्री के माध्यम से, जो कि भोजपुरी न्यूज़ के माध्यम से। तो आपके बता देल जात बानी कि अगर हमरे चैनल पर रउआ लोग नया बानी तो हमरे चैनल के सब्सक्राइब और जौन ललका बटन लौकता ओके दबा दी और घंटा के बटन के टिप दी, ताकि हम नया नया वीडियो डालें तो आप तक नोटिफिकेशन पहुंच जाए। तो जो कि बहुत ही पवन सिंह आजकल के डेट में बहुत ही ट्रेंडिंग में चल रहे हैं, जो कि ये जो पवन सिंह हैं वो न्यूज़ चैनल पर ही काम कर रहे हैं और न्यूज़ चैनल को ही आगे बढ़ा रहे हैं भोजपुरी इंडस्ट्री में। तो हमें तो बहुत खुशी हो रहा है जानकर कि पवन सिंह जी अपना न्यूज़ चैनल मतलब सबका हेल्प कर रहे हैं, जो कि भोजपुरी में बनाकर अपना ऑडियो सॉन्ग दे रहे हैं। और मेरे चैनल पे बने रहिए और अगले वीडियो में अब मिलते हैं। तो जय भोजपुरिया समाज।